साईं मुंहिंजा नवाबाद जे पटन खां नई टे जो भलोड़ एडिटर ऐं कलमकार सिकंदर अली महर कलम खणे थो ऐं पंहिंजे जीजल अमर जे अण मुदाए ते विछोड़े ते लिखी उमाणे थो हीअ ॾुख दर्द भरी तहरीर। जी करे हलिया ॿोल न ॿोलियाऊं, हीअड़ो ॾंदड़ पाड़ जीअं छिके छिनाऊं, तंहिंखां पोइ आऊं सगी न आहियां सरतियूं। सिकंदर साईं मन जे अंदर में हवा जो झोंको लॻो ऐं अखियूं अण मुदाए ते मींहं जियां वसण लॻियूं हुयूं। हिन दुनिया में हूअं त अलाए केतिरा रूह जा रिश्ता हूंदा आहिनि, पर सभिनी रिश्तनि खां अवल जीजल माउ जो रिश्तो अज़ीम हूंदो आहे। उहा जीजल माउ जेका औलाद जे मथां साह वारींदी आहे ऐं पंहिंजी गोद में निपाए वॾो कंदी आहे। हादा सिकंदर, जॾहिं उन जीजल माउ जो विछोड़ो थींदो आहे त सच पुछो सॼी दुनिया वीरान थी वेंदी आहे ऐं घर सॼो खाइण ईंदो आहे। हा, मूं बदनसीब खे उहा शाम अॼु बि यादि आहे। 2007 जो 6 महीनो 31 तारीख़ हुई। बचपन जा ॾींहं हुआ, मूंखे चिटा यादि आहिनि। जॾहिं आउं केॾां वेंदो हुअसि त मुंहिंजी जीजल अम्मा मूंखे दुआऊं ॾींदी हुई। साथियो, अमर जो ई बसि वक़्तु पंहिंजी रफ़्तार सां हलंदो रहियो। मुंहिंजी जीजल माउ ओचितो बीमार थी पई हुई ऐं काफ़ी दुआऊं दवाऊं करायूंसीं, को बि वसीलो कोन हलियो। असां वस मां कोन घटायो, पर शायदि अमर जी ज़िंदगीअ जो पखी पिंजरे ॾांहुं वधंदो वियो। हलंदे हलंदे असां काफ़ी वस कया हुआ ऐं वस खां कोन घटायो हो, पर जीजल माउ जी तबियत वेतर ख़राबु थींदी वई ऐं असां जीजल अम्मा खे हैदराबाद खणी विया हुआसीं। उतां खां दवा वरितीसीं त अमर जी तबियत कुझु ठीकु थी वई हुई ऐं पोइ घर वठी आया हुआसीं त अमर असां खां मुस्कुराइण लॻी हुई ऐं मूं चई ॾिनो हो त अम्मा ईअं छो चई पई, असांजो तो सवाइ केरु आहे, हिते केरु आहे असांजो, कंहिंजे सहारे जीअंदासीं। बसि अमर एतिरो चयो ऐं नंढे भाउ जी पारत थई। बसि उहा अभागी राति आई जॾहिं मुंहिंजी जीजल माउ चवणु लॻी त मुंहिंजी अॼु तबियत ठीकु न आहे, तव्हां भली अॼु आराम कयो। हादा सिकंदर, असांखे कहिड़ी ख़बर त असांखे ठीकु थक जो चई अम्मा असांखे विछोड़नि जा वॾा वढ ॾेई हमेशह लाइ मोकिलाए पई। बसि अदा सिकंदर, फजर जो 5 बजे जो टाइम हो। बाबा मूंखे जाॻायो ऐं आऊं निंड मां छिरक ॾेई उथियोसि त बाबा चयो, पुटु सिकंदर, तुंहिंजी प्यारी माउ असां खां नाराज़ थी हमेशह लाइ विछोड़नि जा वढ ॾेई वञी पंहिंजे मालिकीअ सां हक़ीक़ी सां मिली आहे। सच पुछो, उहो ॿुधी मुंहिंजे पेरनि हेठां ज़मीन निकिरी वई हुई। मूं लाइ क़यामत खां घटि न हुई ऐं मूं अम्मा करे सॾ कया हुआ, पर अदा सिकंदर, अम्मा अखियूं कोन खोलियूं हुयूं। बसि हुन ॾींहं खां अॼु ताईं हिकु मिंट बि अमर असां खां विसरी न आहे सघी। हादा सिकंदर, तूं ई ॿुधाए हाणे कहिड़ियूं ईदूं कयां, कहिड़ियूं ख़ुशियूं कयां। अम्मा तूं त वञी क़ब्रिस्तान वसायो, अम्मा तूं त वञी क़ब्रिस्तान वसायो, असां भला कीअं ईदूं कयूं। ए रब पाक खां दुआ आहे त मुंहिंजी जीजल अमर खे जन्नत में आला मक़ाम अता फ़रमाए ऐं असांखे सब्र जी सघ ॾे। बसि अदा सिकंदर, हाणे कलम बि साथ नथो ॾे। मुंहिंजी जीजल अमर अॼु बि शाम जे पहरनि में तोखे यादि करे रोअंदो आहियां। मुंहिंजी जीजल, ऐं सिर्फ़ु तुंहिंजो पंहिंजो बचिड़ो नवाबाद जे पटनि ते अकेलो रहिजी वियल सिकंदर अली महर।